मैं का कहा तो, हाँ? वैसे मुंह मत लड़ाए कर ज्यादा, बता देथों। जब देखो तब जम्मो बुता ल कमा के लाबे, नहीं तो देखबे, खपाट देहूं तोला आज। कहाँ, कहाँ रे किथस ओ? ए लाली काका रे, तेला बता कोन डौकी सन चिपक के आ हस ते, हाँ? जो तोर हाथ लाली लग गे हे बे। देख ना जी, अतना दिन हो गे ते मोला आज तक हाथ नहीं लगाए हे, अउ दीदी ह मार दिन। ओखरे तोरे बर कहत हूँ दीदी, तभो ते मोला मार के चल दे। ए मेर का करत हस? हैं? मैं हा चारा खवात हूँ। चारा खवात हन, अते कर मछरी ल ढीले हवन। तभो तो एक संग के रांधच नहीं घर म। वाह, तेला काला खवाबे, मछरी ल तो मछरी खाथे। अरे मछरी नहीं कहत हों जी, मोला कहत हवं। खाबे ना, बाढ़न दे ना अभी, एक कबो बड़ होही तो खाबो। चल एती का करत हस ओती? अउ कुछु कुछु थरहा कते कन के होही, कते कन के होही? कते कन ल बताहां, हो जी, अब बेचबो त पता चलही। कई ठन कोलिहा खाथे, कई ठन कुकुर खाथे। पानी में जाही कुकुर ह तौरा तौरा। अरे, चल देथे ना, तै नहीं जाना। मैं रखवारी करत हूँ, मोला पता है। मछरी ह मछरी ल खाथे नहीं खाथे, अउ कुकुर कोलिहा नहीं खवा चक्कर म तोर। चलो तू। आज राखबे त पता चलही। राखबे त you राख हमें देखबे। कैमरा लगा रही है मैं। हाँ। अउ घर में बैठे बैठे देखा आँखी में अपन। हाँ। कालू काटे तोर दीदी। दिखत हे रात के तोर बानी है। पता नहीं भाई कहाँ गे हे सो उठ के आदमी हा, मोर जी ला इतना हलाकान करके रख दे हे। कतिहा अपन मुख ला टार के रेंगे, साग ला ला के रख दिस, चूर भी गे साग हा, सबो चीज हो गे, पर वो कहाँ गे हे अभी तक ओकर दिखत नहीं है। आही ओ सिद्धो म खाए बोजे बर बैठी, जानो मानो बना के रख दे ओकर दाई। का हो? का हो अरे अंधरा, तोर कारण मोर हाथ ह जल गे। तोला हाथ ला जरही तो ये क्या करत हूँ, हाथ ला संभाल के रखना चाहिए। ए बता, ते कहाँ गे रहे सो उठ के, तेला बता। अरे पैसा बर तो गे रहे, ओदे फार्म डाले हन, आए ओदे मछरी डाले हन, नहीं दिखत मनोज, मनोज डर गे का हो? ओमन दोनों उइती गे हे। का चारा लाए लगही? ते मा चारा लाए ल गे रहे, ते कोई टूरी से मिले ल गे रहे हस? अरे तोर मैं दे घर में ही भूत के देखे ना मोर दिमाग घूम जाथे। अरे भाई काम से जाथा मैं, कौन तोर हाथ ले मैं कोनो टूरी टकारी देखे? हाँ, ते अतना सीधवा नहीं हस, जतना बतात हस। नियत खोट्टा कहीं के, जेमे देखा तेमे तोर आँखी चढ़चढ़ा जाथे। तोर बता देथों, ते सीधा अपन रास्ता जाए कर, अपन रास्ता में आए कर, नहीं ते काज अगर देख डलो ना, तो ते सोच ले रबे, बरते चूल्हा म तो मुड़ी ल डाल के भूंज दूँ। ये डौकी के एला देखथव ना, एखर टाइम टाइम फिस ना मोर दिमाग काम नहीं करे। अरे वो घर के काम काज ला जो सियान रहिथे ना, ओला पता रहिथे कि घर में का करना है, कैसे करना है। अब तोला तो भाई रांध के देना है, ओतके भर ला जान। आनी मानी मत गोठिया कर, समझे? जान मन में कुछ बुता नहीं करो तैसे, रांध के बस देना है, अउ बाकी बुता ल कोन करथे? सुन ना जी। काय? ये कुकरी एक नंबर बढ़िया रांधे। त छोड़ ना, त एक नंबर बढ़िया रांधेस करत हस। सुन ना जी। हाँ, हाँ। एक काम करबे का? हाँ। अभी जे साग ह त चुरत हवे। हाँ। अउ तोर भाई अउ तोर बहू ह तो मछली देखे ल गे हे। हाँ। थोड़ा थोड़ा देतेस का जी टानी, बड़ गोड़ हाथ पिरात हे जी मोर। अरे सरगा जाए लगी ना वो। सुन ना, गे हे मैं फोन करके मंगाहूँ। चिंता काबर करथस पगली? अभी अभी चूल्हा में डाले तो मुड़ी ल में। गोड़ हाथ पिरात हो, दवाई काम कर दे। का खेती किसानी कामो चलत हे, त बिल्लई हरा हो दे, छींच के आए हो। धान वाने दे, बोवई चलत हे, गर्मी त वाले। जानो, एक कन मंगा देबे। ओहो, मरते छटकी गे। अरे त आज ही तो का ओकर मन के सामने पीहूँ, बने कही कि भौजी देख तो काला पियत हे करवाए बर। ले, ए, मैं जात आने हूँ। डौकी कन पीथा त कैसे बने गोटागट पियासी आथे। जल्दी आहू, रुक जाथे खाना। अम्मा, अम्मा, आई का होगे बेटा? खाना पक गे? हाँ, ये दे बन जाथे बेटा, जल्दी से। का साग? आए, का साग? कुकरी ताय रे तो बाबू ला के रखे हे। बने लगही नहीं? हाँ। त एक काम करो, जा तुमन नहा धो के आ जाओ अउ जल्दी खाना खा के स्कूल डहन चल दू। हाँ। आए? जा बेटा, जा, मैं रांध के रखा तब तक। पता नहीं कोन जानी होगे, के घंटा होगे मन गे, सबो काम बुता ल मिही करूं, ओ मोला घूमे के बहाना बस होना। आई, हमर भात चूर गे भौजी। तोला शरम नहीं लगे? कहाँ गे रहे? जम्मो घर के बुता ल छोड़ के। डबरी तो गे रहेन, मछरी ला दाना उना देत रहेन। अरे, त अतका घंटा लगथे तुम्हर मछरी म दाना डालत? त सब डहर डालबो त नइ आही दीदी। अउ ते हा नइ लगही। सो उठ के ते चले के कम से कम बर्तन ला तो मांज देतेस या पानी भर देतेस, सबो काम ला मोरे माथे छोड़ के चल देथस। एतका झन लइका हे दीदी, अउ बगरा दिस होही त मैं का करंव, मैं तो मांज धो के गे रहेंव। काला मांज धो के गे रहेस या? साग भात सबो मींज रांध हो या? एकदम तपी डले तुमन सबो के सबो मोला। काम ले आबे तभो एकर पटर पटर निपटतो। मैं का निपटहूं? हाँ, तुमन जाव ना, तुमन ला तो शरम लगथे मोर गोठ हा। खाए बोजे बर आ जाहू चूरी दा। रौताइन बना के रखे हो मोला। अउ कहाँ गे हमर घर के घुरघुरा हा? आतिस नहीं खाए बोजे बर। का कहूँ जलत हे बचत। पता नहीं कोन जने कहाँ गे हे ते। एतना घंटा लगथे वो कुछु चीज मंगाबे ते। मोला तो ना ये आदमी ना पूरा बेकार होगे तइसे लगत हे। कोनो ना कोनो के साथ तो वो ह ना मुंह ल काला करवात होही। मैं सब जानथों ओकर चाल ला। का होगे वो? तोला बड़र बड़र करत हस? हैं? अतना का होगे? तोला मोला घूर के देखत हस? का होगे वो? हाय दाई रे, ए का हरे वो? का हरे किथस वो? ए लाली काकर रे, तेला बता कोन डौकी संग चिपक के आ हस ते हा? जो तोर हाथ लाली लग गे हे बे। अरे साले भरमा भूत, गाँव म रामायण होथे, देख गाना होथे, चलत हे सुन। हैं? टीका लगाइस रामायण म, बने कस के लगा दे रिहिसे, तेला पोछेंव तेने हरे, सुन ओ गाना चलत हे, त कइसे शक करथस रे भरमहीन? गाना ह चलत हे, ते हमर कान ह नहीं सुनात, अइसे बोलत हस, हैं? टिकली ला माथा म लगाते त तो गाल में लगाए। ले चल ठीक हे, ते ह कर कर के आ हस मैं मानथों। अउ का देखत हस मोला? काय हो? का घूर घूर के देखत हस? अउ वो रामायणेच में लगाइस होही। अरे। ए सही से बता, तोर मुंह म कीरा पारों, तोर खटिया रेंगाओं, ते कते डौकी सन ते कहाँ रहे तेला मोला बता। देखो सा, देख, ए देख, चुंदी ल देख, ए दे, ए दे, ए देख। ते कते डौकी सन रहे, ते बता, वो नहीं, मोर से आज बुरा कोनोच नहीं होही। अरे, तो बेदरी नहीं तो सुन मोर डाला। अरे साले कल केसाही ला हेरे रे कुर्ता, इही मेर माढ़े रहिस होही, चुंदी झरे हवय। अउ ते ह डौकी मेर गे रे। ए जी हे, वो हे, 5-15 लहसुन गोंदली, ते मोर ऊपर भरमा भूत करत हस। तोला कुछ शरम लगथे रे? ते देखे तो थोड़े मोला आज तक गोठियात बता। यहाँ शरीफ डौका ल बदनाम करत हस, शरम नहीं लगे तोला? तोरे केसाही हरे देख, लंबा हे देख, लमा के देख, लमा के। कलर मिलत कि नहीं देख। हाँ, वो मिलत हवे। मिलत हे हो। बाबू तो चाल में कीरा परे, समझेस, मोला मत सिखाए कर। वो लंग लगना बेकार हे। हाँ, जानथों, वो डोकरी सन तो सटर पटर हाबे ना, वो जाथस बाड़ी डहन सबो तो चाला जानथों। देख बस पान दोनों ला, तो जो रिस से हपाट के मिर्ची भर भर के मारूं तो खटिया रेंगाहूं। एक घंटा हो गया, मांजत मांजत जोजन पड़ गे तहू ला। का होगे दीदी? आई ओला मांज देते, धक्का लगा पानी लाग लेग देते, ए दे भाजी ला बिने हों तेला धो देते बने से, तो बस तुहां ते एक ठन बुता ल धरे होते, दूसरा बुता तुहां आँखी में दिखे। तो मैं अपन काम ला करहां दीदी, तोर काम ला नहीं करंव। आई अपन त अपन काला होथे, तेला बता, घर एक, खवई एक, रहवई एक, तो बुता भी ते एकेच होइस का या? तो वही तो कहत हंव दीदी, तैं अपन काम ला कर, मैं अपन काम ला। मैं हा सो उठ के जम्मो बुता ल मैं एके झन कमात हंव। अब तीनों लाने दीदी काला देखा ले तो बता, तैं एक ठन लेग जा। मैं एक ठन ला नहीं लेगों। तैं हा वो बर्तन मन ला मांज दे, भाजी ल धो दे, धो के तीर में करके पिए के पानी भर के तो लाबे। मैं नहीं लेगों। तैं एक ठन लेग चल, महूं जानथंव। तैं मोला काम किया भी है, नानचुन होके। नहीं, बड़े अस त तहूं कर दे, छोटे हूं कर दे। मुंह मत लड़ा के बता दे, थोड़ी मोर दिमाग खराब है, मार मुरा दूं, कुछ चीज में ठेस ठुका दूं। महूं ल कोई शौक नहीं लगे, तो मैं मुंह लड़ाए के। लड़ात तो है यार, हैं? आदमी के नाम से इसने जी हलाकान है, पता नहीं कौन डौकी कन जाके के घंटा में रही का थे, ओकर मारे जी इसने कौन है? भैया ऊपर शक कर मत। हाँ। के? ओ, नहीं जानथस, मैं जानथंव, तैं जतना नहीं जानस, ओतना मैं जानथंव। आई, मैं हा जतका नहीं जानंव, ततका तैं हा जानथस। मोर तोर पर भी कभी-कभी शक होथे, समझे? तुंहर मन के आदत के देखे, तुमन अइसना मत कही दीदी, समझ के तोर सोच गलत हे, तोर सोच ला बदल। आई, हाँ, मैं तो गलत हूँ यार, तुमन तो बने हव, तेकर सेती कुरिया में दोनों कोई, अरे जेठ कम से कम धुरिया में रहे के गोठियाए कर, तीर में चिपक चिपक के गोठिया। नहीं, आज के जमाना में कोन हा धुरिया में रही ले तो बता। हाँ, नहीं तो चिपकी जाए कर ना तैं, चिपकी जाए कर के। तहूं देखे हस का उसने? हाँ? देख दीदी, सीधा बाई गोठिया समझ। तैं सीधा बाई गोठिया नहीं तो देख ले, मोला बुरा कोई नहीं होई, बहुत टाइम हो गया तो टाइम टाइम सुनत हों मैं। तोरा बहुत टाइम हो गए। नहीं, कैसे कर लेबे, कैसे कर लेबे? का कहा तोर, हाँ? वैसे मुंह मत लड़ाए कर ज्यादा, बता देत हों। जब देखो तब जम्मो बुता ल कमा के लाबे, नहीं तो देखबे खपाट देहूं तोला आज। ओखरे तोरे बर कहत हंव दीदी, तभो ते मोला मार के चल देस। तैं काबर रोवत हस ते मेर? देख ना जी, अतना दिन हो गे ते मोला आज तक हाथ नहीं लगाय हे, अउ दीदी ह मार दिस। वो काबर मार दिस? तोला कुछ गलती करे होबे त मारे होही। का गलती करे हंव? का गलती करे हंव? भैया के बारे म अनसन कहत रहिस, ओतम कहिथे, "कुरिया म तुमन का करत रहेव?" कहत रहिस। ले तो बता, ओमा नहीं कहिहंव मैं ह? अरे, ओकर सोच अतका खराब होही, मैं नहीं जानत रहेंव। तो का करबे? अउ का करबे? कुछ बोल, नहीं तो मैं नहीं जानंव, मैं नहीं रहिहंव ये घर म। तो भैया ला आन दे, तब मैं बोलहूं। भैया का आन दे? दीदी ल बोल जो बोलना हे। भैया का करही बेचारा ह? ओकरे ऊपर उल्टा शक करत हे। अइसे अइसे हवय कि बोलत हे तो बाद म फेर नहीं रहन, नहीं देवय खाना पीना, अपन करे उमन। हमन तो वइसे भी अपन कमात खात हन, नहीं रखही त मत रखही संग म। हमन बाहर जाके कमा खा लेबो। ले बला दीदी ला, बोल, मैं नहीं जानंव, बोल फेर, हाँ। चल भैया मेर बात करबो, का बतावत हे, चल। चल, धान पान तो मिसा गे, अब एदे लइहरव लग गे। अब एदे कुछ काम तो नहीं हे, दे मछरी पालन करे हन, वो चारा वारा अउ लाय लगही। हाँ, सब बूता तो हो गे जहाँ तक। भैया, काय करत हस गा? अरे, का हो गे भाई? मैं घर म नहीं रहंव भाई, अब भौजी ल समझा। इमन रात दिन झगरा होथे गा। तुमन ला का हो गे भाई? सुग्घर अच्छा खासा खात पियत हव, अउ का हो गे तुमन ला? लड़ाई झगरा काबर होवत हव? अब एला उल्टा पुल्टा कहिथे, हैं, भरमा भूत हे, अइसे वइसे कहिके। त वइसने भैया हम संग म नहीं रहन, हमला बांटा दे दे, अलग खाबो पीबो। काबर वइसने आन तान बोलही गा? तो रात दिन एक तो कमावत हन, तो अइसे अइसे बोलत हे भौजी ह। तोर भौजी भाई मोर ऊपर अतना भरमा भूत करथे रे, का करंव? फेर मैं अपन रद्दा आथंव, अपन रद्दा जाथंव भाई। तो वही तो कहत हन, हमन अलग खाबो पीबो। बांटा दे भैया, उटा दे। अगर नहीं दस तो ओला बता दे, हमन कमा खाय ल चल देबो। जो चीज हे सब तुम्हरे च हे भाई। काला मांगथे हो, काला दे कथे? बांटा मांगत हे, अउ का? त तुमन ला का चीज के बांटा देबो? ना कमाए बर जांगर चलत हे, ना कुछु। सबो चीज हमर हरे, तुमन ला काबर देबो कोई चीज ला? हाँ दीदी, रख ले तैं सब चीज ला, हमन ला नहीं चाहिए कुछ भी। तैं तो मोर से बातें मत कर, मुंह से मत ले कर तैं मोर साथ। सुनो मोर ढाला, छोटे ना तो छोटे कस एला रखे कर, बड़े कुछ समझदारी होना चाहिए भाई। ये तोरे सेती होवत हे सब। ये बांटा खोटा के बाद आज तक के मोर छोटे भाई मोला कुछ नहीं बोले रहिसे। आज ना तैं इतराते नहीं, तपते नहीं ना। भाई के भैया, भाई के हमर वजह से मारपीट मत कर दीदी ला, अच्छा से रहिहा तुमन, हमन तुमन रहिहा भाई, सब खेत खार तुमन देखा, हमन बाहर बोझ हो गए हम दीदी ऊपर भाई। कोई बोझ नहीं हे, सबले बड़े बोझ इही हरे। हमर घर परिवार ला ना बने बुनाए ले टोरथे भाई, जाही तो ए ह जावय, हमन नहीं जान, हमन इहें रहिबो। मैं ना अपन लोग लइका ला धर के रहि जाहूं, लेकिन एला ना मैं नहीं रखंव। हमर सेती तुमन काबर अलग बिलग हो गा, हमन होत हन। देख भाई, बचपन ले आज पाले पोसे हंव रे, रखे हंव तोला, बर कर देंव, बिहाव कर देंव, अउ का चीज बर अलग होहा? एला नहीं सकाथे रहे बर ना, त मरय भागय, हर चीज बर ए मोला भरमा भूत करथे। मैं का कुछ करत हंव जी तोला? कहा कुछ नहीं करत हस, सबके जड़ तो तहीं हरस। त तैं का मैं वइसे करे, तब तो बोले ना कोई कुछ नहीं कहा, त मैं कहा ना जाऊं। आज अलग वाले बात किसाइच। पूछ बोला मैं कभी मला अलग करे केहे हंव का? छोटे मैं कभी बोले तो अलग हो जा करके। रात दिन झगरा होवत भौजी, तेखर ले अच्छा भाई तुमन रहा, हम अलग रहिबो। नहीं, काबर झगरा लड़ाई होबो? सुन भाई, तुमन ला बांटा चाहिए ना, बांटा का हे, सब जतका चीज संपत्ति हे, तैं छोटे भाई हस, तैं जोन मन परत हे, खा कमा तैं इहें रही। मोला तो भाई तुंहरे संग में रहना हे अउ लोग लइका ला धर के बैठना हे। त मैं कहाँ रहूँ त? तुमन मोर सब छोड़ के चल दो, तुमन तो मोर जिंदगी हो, मैं तुमन के बिना मैं नहीं रह सकूँ। आज जिंदगी तो रहितिस ना, त इज्जत से सब बात करतेस, अउ मोरो तैं इज्जत ला करते। आज तैं मोर कभू तैं इज्जत नहीं करे, कब करे? मोर से गलती हो गे, वो मोला माफ कर दे, वो मोला छोड़ के तुमन कोनो मत जा। छोटे तैं भी मत जा बहिनी, मोर से गलती होथे बहिनी, मत जा। चला जावा। नहीं, छोटे तहूँ मत जा, तुमन कोई मत जा मोला छोड़ के, मैं तुमन सन रहूँ ना। एक ही शर्त म रहिबो, समझा भाई मनोज। भाई, भैया, अब वो माफी मांगत हे तो एक पइत अउ मौका दे दे। अब ये दरी अइसना करही त हमन नहीं रहन भाई। तैं समझा। मैं नहीं करूँ कुछ घर के माफ करो। बड़े बहुआ, सीधा खड़ा हो, सीधा रही तैं। अब जेन मैं कहिया तेन तैं करबे। हाँ। काबर तैं बड़े तो समझदारी होना चाहिए। अब इमन आज तक के मोला एक आखर नहीं बोले, कुछ बोले भाई तुमन ला? अब तैं छ सब चीज के जड़ अस। ले ना जी, मोर से गलती होगे, मोला माफ कर दे। हाँ, त ठीक हे, आज के बाद तोला माफ हो करे हंव, अउ अच्छा से ना रखबे मोला, हाँ। अपन छोटे बहिनी के तरह, हाँ। है ना? अउ चला, बढ़िया घर में खाबो कमाबो। हाँ। चला फिर। चल, चल। चल भाई, कोई अलग नहीं होवय। जय जोहार संगवारी हो, हमर ये वीडियो ला बनाए के उद्देश्य ये रहिसे कि हर घर में देखबे ना, कतको ये शक, भरमा भूत, भरोसा, विश्वास नाम के चीज नहीं रहा। तो मैं यही बताना चाहत हन हमन ह, सबसे बड़े बात होथे आदमी के भरोसा अउ विश्वास। तो किसी ऊपर कहीं जावत हे पति ह घर से, तो बहिनी मन ला भी बोलत हंव कि शक मत करो बेमतलब के, है ना। अब ये शक ऐसे बीमारी हे, जहाँ इंसान ऊपर शक होगे, तो फिर घर भी टूट सकथे, बिखर सकथे, एला कोई नहीं बचा सके। तो मेन पति अउ पत्नी सबे ल हम कहथन, दोनों ला संदेश देवत हन कि पति ला पत्नी पर भरोसा करना चाहिए अउ पत्नी ला पति ऊपर। भरोसा रही त जिंदगी रही, संगवारी हो, याद रखो। हाँ, तो मस्त अपन घर में खुशहाल परिवार रहा, अच्छा खावा कमावा भाई हो। अउ परिवार ला जोड़े रखना हे, हमर कर्तव्य हे। जीवन एके ठा मिलथे, है ना? तो परिवार बिना कुछ खुशी नहीं है। कैसे भैया? सही बात है भाई। तो संगवारी हो, जय हिंद, जय भारत। जय छत्तीसगढ़।